पूजन विधि के बरस बी सामान्य काल के 28वां एतवार, अक्टूबर महीना के 13 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 10 वचन संख्या 17 से 30। एखर सुसमाचार पाठ के सुनाव। कोनो दिन यीशु जाथे रहा कि एक जन आदमी कूदते आलक और उकर आगे ठेउनाई के वो ये पूछलक, हे बेस गुरु, अनंत जीवन पावे लगिन मोके का करे चाहिए? यीशु के कहलाई, मोके का लगिन बेस कहिस? ईश्वर के छोड़ के क्यों बेस ना लगे? तो हुकुमन के जानिस, मायर ना मराओ, व्यभिचार ना कर, चोरी ना कर, झूठ गवाही ना दे, केको ना ठक, अपन आयो अपमान के आदर कर। वो जवाब देलक, ये गुरु, ये सब के तो मैं एक छोटे से मानते आई हूँ। यीशु के एक टक से देखलाई और अपन दिल में प्यार छलक उठलक। वो के कहलाई, तोर में एक ठू बात के कमी हले है, जा तोर सब कोनो के बीच के गरीब मन के दे दे और स्वर्ग में तोर लगेन भंडार जोगरल रही, तलेक आई के मौके गुड़िया। वो ये सुन के वकर चेहरा गिर गेलक और वो एकदम उदास होई के चल गेलक, कारण कि वो बड़ा जोर के धनी रहे। ये चैरो चगुदी नजर उठा लाई, नजर बुला लाई और अपन चेला मन के कहलाई, धनी आदमी लगिन ईश्वर के राज में ढुके कितना मुश्किल होगी। चेला मन ये बात सुन के घबराई गलाई। यीशु उमन के दोहराई के कहलाई, हे चेवा मन, ईश्वर के राज में ढुके कितना मुश्किल है। सुई के फोंक में घिचकन ऊंट के पार होए पूरे सहज आहे, मगर धनी आदमी के ईश्वर के राज में ढुके मुश्किल है। चेला मन औरे घबराई गलाएं और एक दूसरा के कहलाएं, तब तो फिर केहर बचक पर है। यीशु मन के एक टक देख के कहलाएं, आदमी मन लगिन तो ये असंभव है के मगर ईश्वर लगिन नहीं, कारण कि ईश्वर लगिन सब कोनो संभव है के। तले पतरासी कह लगे, देखू हमरे मन अपन सब कोनो के छोड़ के रौरे के चेला बन जाही। यीशु कहलाएं, मोय तोहरे के सत्य कहत हो, ईसन क्यों नखे जे मोर और सुसमाचार के खातिर घर दुरा, भाई बहन, आया बा, छुआ पुता, चाहे खेत डांड मन के छोड़ दे रही, और जे एखन ये दुनिया में 100 गुना नी पावी, घर दुरा, भाई बहन, आयो आबा, छुआ पुता, खेत डांड संग संग में ससैत और दूसरा दुनिया में अनंत जीवन। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अनंत जीवन में ढुके लगेन पाप के छोड़ले और गिरजा गेले एकला नहीं बनी, भला काम के हो करे चाहिए। विशेष करके हमार संपत्ति चाहे कोनो जिनिस पत्थर के कुछ ना कुछ भाग दरकारी में पड़ल आदमी मन संगे, गरीब मन संगे भाग करे से छोटका कर में कहबो होले मुख्य संदेश के धन संपत्ति के कमाए, जोगाए और व्यवहार करे के बारे क्रिस्तीय मनोभाव, क्रिस के मनोभाव। क्रिस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ बताइल कि एक धनी आदमी अनंत सुख शांति के डाहर जाने के मतलब से ये सुटिन कुत्ते गेला, कुत्ते आलाक। वो सोच रहे कि बगरा धन संपत्ति ईश्वर के वरदान और अनंत सुख शांति के डाहर है के, मगर उतना बगरा धन संपत्ति रहते हुए भी वो खुश नहीं रहे लेके लगेल नहीं होले का लगे ये सुटिन कुदते आतक, जेकर किन कोनो धन संपत्ति नहीं रहे तो बुल बुल के गाँव गाँव बुल बुल के जे बैठल से के खात रहे। वो सोचत रहे कि अगर हमरे पाप छोड़ा और दूसरा कोनो खराब काम से जेके ईश्वर अपन 10 नियम में मना करें बैस के रहा बोले सचमुच में धार्मिक आदमी गनाई जब और अनंत जीवन के अधिकारी बना। शायद वो यीशु से जाने को जात रहे, उकर विचार साच है कि ना लगे, उकर विचार ठीक है कि गलत, वो यीशु से जाने को जात रहे वो धनी आदमी। जब यीशु अनंत जीवन पाए लगिन, उके ईश्वर के नियम मन के ठीक से पालन करे कहलाएं, तब वो जवाब देला खुशी से कि वो एक छोट से ईश्वर के सब नियम मन के मानते आवत रहे। असल में वो झूठ बात नहीं कहलक, अपन गोइठ में जेनियर कहलक सेनियर, वो सचमुच में केको मार नहीं मराई रहे, केकरो संगे व्यभिचार तो नहीं कर रहे, केकरो जिनिस पत्थर चोरी नहीं कर रहे, झूठी गवाही हो नहीं दे रहे, केको नहीं ठैक रहे और अपन आया बमन के ठीक से आदर करत रहे। मगर ये हो सच बात है कि वो केको कोनो भलाई चाहे दया के काम हो नहीं करत रहे। विशेष करके एक धनी आदमी होए के चलते अपन इतना बगरा धन संपत्ति के तनिको भाग जे मनठिन कोनो नाखे वो मान के कुछ ना कुछ देवे के पैरा तक, मगर उनका दिल में धन संपत्ति लगिन बेसीमा लोभ लालच के चलते के को कोनो नहीं देलक। वो सब धर्म कर्म के पक्का पालन करत रहे। होले हो यीशु के कहलाएं तेउले तोर ठिन गोटेक बात केर कमी हालया है, तोर ठिन गोटेक काम केर कमी हालया है। वचन संख्या 21 अध्याय 10 में लिखा है। उखरे लेके हमरे मन हो अपने के धार्मिक और साधु सोची, मोय कोनो बड़का पाप चाहे खराब काम तो नहीं कर रहा और केको कोनो नुकसान तो नहीं कर रहा, ईश्वर के एकोट हुकुम के तो नहीं तो रहो, ठीक से तो गिरजा जाओन विनती करोन से कर मैं धर्मी है को। मगर सवाल ये है कि का मैं केकरो लगिन कोनो बेस काम कर रहा की, विशेष करके अपन दिन जे है से के तनको होले दूसरा मन के देवन की पैसा चाहे जिनिस पत्थर एकला हमार संपत्ति नहीं सोचे चाहिए। उकर अलावा हमार टीन जे बुद्धि ज्ञान गुण कला शक्ति जैसन की शारीरिक मानसिक और आत्मिक शक्ति समय इत्यादि आहे, वो हो हमार मूल्यवान संपत्ति है के उखो जे मन टीन नक्के से मन संगे उदारता से भाग करे चाहिए। यीशु के कहे के अनुसार धनी आदमी में गोटेक बात के कमी रहे, यह रहे अपन संपत्ति के भाग करे के ये कोटू इच्छा नहीं करे। हमरे इच्छा करिल की नहीं करिल होले यीशु कहेन की सब धर्म करम केर एक कोट, यीशु कहेन की सब धर्म करम करल पाचे हों तोर ठिन गोटेक बात के कमी हले है। यीशु के बात सुन के वो धनी आदमी चेहरा गिराई के उदासी मन से चल जाए रहे। वचन संख्या 22 अनुसार हमरे यीशु टिन रहा कि वो आदमी लेके ओकर टिन से दूर बैठ जाओ। वो धनी आदमी के धन संपत्ति वो के अपन से सुख और खुशी नहीं देला, उल्टा धन संपत्ति लगिन ओकर बेसीमा लोभ वो के यीशु के गुड़िया लगिन गोटेक बड़का रोक टोक चाहे बाधा बनालक। ये धन संपत्ति के अधीन चाहे ओकर गुलामी में रहे के चलते वो आदमी यीशु के गुड़िया लगिन स्वाधीन हो एक नहीं परलाग। हमरे स्वाधीन आही की पराधीन, यानी लोभ लालच और स्वार्थ के अधीन में आही की। खुशी के बात है कि हमरे स्वभाव से और परंपरा से दूसरा समुदाय के आदमी मन से हो ज्यादा उदार दिल और मनोभाव के आदमी है कि जे दिन से क्रिस्तीय विश्वास में आली से दिन से हमार उदारता औरे बैठ जाए रहे। मगर ये कान हमरे देखिल कि जैसन जैसन जमाना बदली होते जाते तैसन तैसन हमार बीच उदारता लेना देना पड़ोसी संबंध सामुदायिक सोच चाहे चिंता और दूसरा मन के जीवन में सहभागिता घटते जाए। यानी हमार टीन जे कोनो है सेक्कर में से कोनो कोनो दूसरा मन संगे भाग करे के गुण कमजोर होते जाए। नमूना लगिन आगे के जमाना में हमार आगे के जमाना में। नमूना लगिन आगे केर जमाना में हमर ठिन एखान केर सब सुविधा मन नहीं रहे, सब रकम के आधुनिक मशीन, गाड़ी घोड़ा, फोन और बाकी सुविधा मन के चलते हमार अनेक काम आगे से हम बगरा जल्दी होवे ली दिन। सेकर से हमर ठिन आगे से बगरा समय बचल। आगे तो सब पैदल जाए के और साइकिल में जाए के सब चीज लाने के पड़त रहे और खबर देवे के पड़त रहे, मगर बचल समय के हमरे एखन का करी, ईश्वर और पड़ोसी के सेवा लगिन कितना व्यवहार करी। उल्टा एखन हमरे बगरा से बगरा ना खाली शहर में मगर गांव टोली में हो एक दूसरा संगे अनचिन्हार अपरिचित बन जाती। हमार बीच में दिनों दिन गोतिया आना जाना के दस्तूर कमती होते, आदमी मन संगे बैठे उठे लगिन कमती समय देवाती और पड़ोसी मन संगे आगे से कमती लेना देना और आना जाना होते। आइज के पाठ अनुसार यीशु धनी आदमी के कहलाए तो सब कोनो के बीच के गरीब मन के दे दे ताले आई के मौके गुड़ियाओ। वचन संख्या 21 में लिखला है। आज हमार लगे सब कोनो के बीच कहले काबू जाए कर मतलब सब लोभ लालच के छोड़ अपन बुद्धि ज्ञान गुण कला शक्ति समय जिनिस पत्थर के दूसरा मन के जरूरत पूरा एक कुछ ना कुछ उदारता से दे। तीसरा, अगर तोर अगर तोय ज्यादा पैसा कमातीस और ओकर में से कुछ ना कुछ कोनो भला काम लगिन दान दे। चौथा, सामूहिक पूंजी पैसा के ठाइक ठुका के चुपे चुपे ना खाबे, ये चीज बुझाए गोटे बात के कमी आए। ये सुनी कहन कि धन संपत्ति अपन से खराब है के वो हमार जीविका लगिन जरूरी है के और गरीबता के ईश्वर हो नी रख नी पेतिया नी खोजन, मागर सावधानी के बात कहन ये लगिन कि धनी आदमी के धन ऊपरे पूरा भरोसा रखे, वह के संपूर्ण सुरक्षा के आधार माने, वह के लोभाए और जरूरत में पड़ल आदमी मन के कोनो नहीं देवे के परीक्षा गरीब आदमी से हो ज्यादा धनी मन के होवेल। इकर अलावा उसन आदमी मन माने धनी मन, इकर अलावा उसन आदमी मन यानी धनी मन ऊपरे सामाजिक समारोह बेरा पैसा के देखावा, पैसा के शो चाहे आडंबर करे के सामाजिक दबाव बगर रहे, जैसन कि शादी बिहा छुआ मन के पहला परम प्रसाद बेरा, शादी बिहा बेरा छुआ मन के जन्म दिवस दिन, छठी परब बेरा, शादी बिहा और खामन इत्यादि बेरा झक झमक शो करे और धन संपत्ति के दिखावट करे सबे करें। सेकर से मोह करतों लेके अनेक जन के परीक्षा होवे। ही परीक्षा मन ऊपरे जितेक धनी मन के एकदम कठिन लगे। सेखरे लगिन यीशु कहन कि धनी आदमी के ईश्वर के राज में ढुके मुश्किल है। वचन संख्या 25 अनुसार हमरे देखिल कि एखन हमार बीच जैसन जैसन आर्थिक उन्नति और विकास हुआ थे, बगरा सुविधा के सामान पत्थर और गाड़ी घोड़ा आवा थे और सिकल पड़ल हुआ था, तैसन तैसन हमार बीच अच्छा संबंध और प्यार, सामुदायिक चिंता, सामूहिक भलाई के सोच, भाईचारा के सेवा के गुण दिनों दिन घटते जाते। ईसन होते होले यीशु के कहल वचन एकदम सच है के सुई के फोंक में ऊंट के पारवे पूरे सहाजा है, मगर धनी आदमी के ईश्वर के राज में ढुके मुश्किल है। अध्याय 10 वचन संख्या 25 में लिखा है, जेनियर सुई के फोंक से ऊंट के पार हो एक असंभव के बात है के वह नियर जे आदमी धन संपत्ति लगिन बेसीमा लोभ लालच करके घाटी टूटी में पड़ल आदमी ऊपर एको ठू दया नहीं करेल, वो के ईश्वर के राज में ढुके असंभव है के चाहे अपन समय बुद्धि ज्ञान और सवंग शक्ति रूपी संपत्ति के खाली अपन लगिन जे रखेल उसन स्वार्थी और लोभी आदमी के हों अनंत सुख शांति के रास्ता सुई के फोंक में ढुके लेखे होवी। भूल ना बुझू, यीशु धन संपत्ति खराब है के। चाहे धनी आदमी पूरा पूरी खराब है काय नहीं का है, उल्टा धन संपत्ति ऊपर बेसीमा लोभाई के उके तनिको होले दूसरा मन के जरूरत पूरा एक लगिन खर्चा नहीं करे के चाल के खराब कहें। वो कहें कि धन संपत्ति पर पूरा पूरी भरोसा कर के वो के हैं अगर सुख चैन के एक के ठू और असल रास्ता मानव होले। आज के सुसमाचार पाठ में बतल धनी आदमी ले के चेहरा गिराई के और उदास होई के यीशु टीन से भागे पड़ी। सेकर से यीशु आज के पाठ द्वारा हमरे के चताय खोजन की बहुत बगरा पैसा और धन संपत्ति से हमरे के जरूर बगरा सुरक्षा और शक्ति यानी पावर भेटायल। पैसा और धन संपत्ति से पावल सुरक्षा और पावर के चलते हमार मन दिल में ईश्वर के हमार जीवन के आधार मान के ओकर ऊपर पूरा पूरी आसरा भरोसा करे के सोच हट जाए पड़े। सावधान नहीं रहा बोले धन हमरे के ऐसा मतवाई देवी, धन संपत्ति हमरे के ऐसा मतवाई देवी कि हमरे अपने के सब शक्तिमान सोचे पराव सोचे लगाव, धन संपत्ति के अपन देवता लेके उके पूजा करे लगाव। ये मनोभाव के त्याग नहीं कर ले यीशु के बेस लेके गुड़ियाक लगेन चाहे ईश्वर के राइज में ढुके लगेन बड़का बाधा होवेल। सबसे पहले एक धनी आदमी धन संपत्ति के बेसीमा लोभ और मोह के रूप रे लगाम लगाए कोशिश नहीं करी और बगरा धन से भेटाल सुरक्षा और पावर ओके जीवन के सब परिस्थिति में पैसा पैसा और पैसा ऊपरे निर्भर रहे और ईश्वर के कमती ध्यान देवे बटे लेगवे करी। उसन आदमी के सबकन ये परीक्षा होवेला कमजोरिया और गरीब मन के लाचारी के फायदा उठाए और वो मन से ज्यादा से ज्यादा धनी बनाए दूसरा मन के शोषण करके और गरीब मन के दुख तकलीफ बटे आंख लुम्भे। सावधानी राले पैसा और धन समुद्र के नोनछार पानी लेके काम करेल, बागरा पीबे होले बागरा पियास, ये पियास बढ़ते जाए और आखिरी में एक आदमी बेदिल के आदमी बनेल और एक बेदिल के आदमी बेईश्वर के आदमी बनेल। का हमार पैसा और चीज वस्तु हमरे के अपन गुलाम बनाई के रखे, का हमरे मन आदमी मन से हो ज्यादा चीज वस्तु और पैसा के प्यार करेल की, का हमरे जे मन से कोनो कोनो पावे के आसरा ना के से मन से जे का हमरे जे मन से कोनो कोनो पावे के आसरा है से मन से एकला संबंध रखिल कि जे मन से कोनो पावे के आसरा ना के वह मन से संबंध रखिल, का हमरे उसन मन के दूर दूर रखिल की धन संपत्ति के मेहनाई और ईमानदारी से कमाई जोगाई बचाई और दरकार लगी खर्चा करी कि उके मालिक बनाई के देवता बनाई के अपने के चलायक देवी। बिनती हे प्रभु रवरे है कि मोर जीवन के मालिक पैसा मोर मालिक ना लगे, मोके उदार दिल के बनाई देऊ कि मोर ठिन जे है चक्कर में से कुछ ना कुछ मोय तकलीफ में पड़ाल आदमी मन संगे बांटा बांटी होए परबो। आमेन।